राज्यपाल रमेन डेका ह प्रदेश के जम्मो सरकारी विश्वविद्यालय के कुलपति मन के लीन बैठक, नवा शिक्षा नीति के प्रगति के लीन जानकारी। राज्यपाल और प्रदेश के सभी विश्वविद्यालय के कुलाधिपति के रूप में रमेन डेका ह आज राजभवन में सभी सरकारी विश्वविद्यालय के समीक्षा बैठक लीन। ये मौका में अतिरिक्त मुख्य सचिव मनोज पिंगुआ, कृषि उत्पादन आयुक्त शहला निगार, उच्च शिक्षा विभाग के सचिव प्रसन्ना आर, राज्यपाल के सचिव यशवंत कुमार समेत सभी विश्वविद्यालय के कुलपति मन मौजूद रहिन। राज्यपाल के कहना रहिसे कि विश्वविद्यालय में जो नवा शिक्षा नीति लागू करे के प्रयास करे गे हे, ओकर संगे संग रोजगार उन्मुखी पाठ्यक्रम ला प्राथमिकता दी जाए, संगे संग विद्यार्थी मन ला कौशल विकास बर भी प्रेरित करे जाए। उनकर कहना रहिसे कि नवा शिक्षा नीति में केवल किताबी ज्ञान के ऊपर ध्यान कम देना हे, बल्कि लोगन मन ला कौशल के विकास में ध्यान देना हे। ओमन के रोजगार, स्वरोजगार के व्यवस्था करे बर भी विश्वविद्यालय ला अतिरिक्त रूप से प्रयास करना हे। एकर संगे संग उच्च शिक्षा, उच्च अध्ययन और अनुसंधान के क्षेत्र में भी विश्वविद्यालय मन ला निर्णायक भूमिका निभाए के जरूरत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।